गामां के मजाक देखणे आळां नै म्हारी राम राम। रोशनी। हाँ। सुणा बेबे के मैं। सुणाऊं के? अक मैं सुणा दूं पहले। चुटकला चटकला सुणा दे, फिर भात खाण चालणा है। आज? आज बुलावा आ रहा थारा भी। मैं तो तड़का का बांध रही सूं। तड़के का तो सत्संग का है। अच्छा है। हाँ। तमने ना टाइम लागे। अच्छा, चलो ठीक बेबे। अच्छा, सुणाऊं तो? सुणा। एक जाट था बेबे। अच्छा। अर जाट नै न्यू सोची, अके तपस्या कर ले ना। अच्छा, आगी ध्यान में। न्यू कोई ना, अपणा हळ जोड़ ले, चल जाएगा काम। अच्छा। हाँ, अपणे गेहूं काट ले। न्यू बोल्या, ना भाई, मन्नै तो तपस्या करणी सै, तेरा बरगा बलेरा रहण दे। किसे संत धोरै डगर गया? आ जावेगा ना। अच्छा। हाँ, वो तो अपणी वा करेगा, पहाड़ पर जाके तपस्या करेगा। हाँ। वो तो कति भगवान नै अपणे भीतर बुलावेगा। अच्छा है। हाँ। सही समझ में आई। वो ना गया संत साध धोरै। अच्छा। तो बेबे वो चाल पड़्या। चाल पड़्या तो 2-3 महीन्यां में तो वो चढ़्या पहाड़ पर। हाँ, इतनी ऊंचा। इतने ऊंचा चढ़ के नै, अर फेर उसनै न्यू सोची, अके चले, फेर तो के बेरा कद उठेगा तू। हाँ। एक बीड़ी तो पिए ले। अच्छा। उतर दे और का डाले, हाँ। अके एक तो सड़ दे। हाँ। हाँ। तो वो लाग गया जिसी काढ़ी गोज में तो वा गंडल, हाँ। और दूसरी गोज में हाथ मारया, माचिस ना पाई। माचिस ना पाई। ओ तेरी का, इब के करूं? हाँ। इब जै तळै जांगा तो फेर 2-3 महीने उतरदी लागेंगे, 2-3 चढ़दी लागेंगे। हाँ। तो न्यू करे, बैठे जा। अच्छा। इस बीड़ी नै छोड़ दे। ओहो। बेबे, वो तो मार के पलाथी अर बैठ गया। हाँ। इतना ध्यान में बैठ गया वो, रोशनी, हाँ। उसकै दीमक चढ़ गई। ओहो। हाँ। हाँ। 4 साल बैठा रहा वो। देख ले। हाँ। तो बेबे वो न्यू सोची, अक भाई कोई कसूता ए ध्यान में बैठा सै, हाँ। तन्नै तो चलणा पड़ेगा। तो बेबे भोळा प्रकट हो गया उसमें। हाँ। तो बोल्या, भाई तू मांग, हाँ। के मांगै, तन्नै इतनी तपस्या कर ली। हाँ। न्यू बोल्या, बस मन्नै तो और कुछ नहीं चाहता, मन्नै माचिस दे दे। तो जाट नै मांगणा ही नहीं आया। जाट नै मांगणा भी नहीं आया। इतनी तपस्या करी। हाँ, तो बेबे उसकै बेदन तो माचिस आळी थी। माचिस आळी और आखिर में वाए रही। वाए रही। हाँ। तो रह गया ना जाट का जाट। हाँ, इतनी भक्ति करी, भोळा न्यू प्रकट हो गया। हाँ, हैं? और माचिस ए मांगी। माचिस ए मांगी। क्योंकि सब नै प्रकट होवै है। फिर वो भोळा जाट और क्यों कह्या करै? क्यों कह्या करै? मैं तो कहूँ है, जाट भोळा हो। जाट भोळा हो, अरे के करे बेचारा। तो बेबे एक और सुणा दूं जाट एक और की। सुणा दे। सुणा दूं? हाँ। एक जाट राम बरस गया। अच्छा। तो बोल्या अपणी घरआळी ताई, बोल्या, हळ जोड़ दूं मैं, राम बरस रह्या सै तो धरती बह जाएगी। हाँ। न्यू बोली, जा। अच्छी बेबे बखते उठ के नै बढ़िया रोटी पोई अर खुआ के नै चलदा कर दिया। न्यू बोली, ले जा बळदां नै अर जा। बेबे वो चाल पड़्या, चाल पड़्या तो राह में एक खोपड़ी पड़ी थी। हाँ। खोपड़ी पड़ी थी तो वो उसका पा लाग गया उसकै। अच्छा। चलदे चलदे कै, तो बेबे वा हंस पड़ी। हाँ। खोपड़ी। अच्छा। तो वो बाहर की न्यू बोल्या, तू क्यों हंसी? न्यू बोली, मैं न्यू हंसी, तू ना हळ जोड़ै नै, हाँ। काळ पड़ेगा। अच्छा। बोल्या, तन्नै के बेरा? बोल्या, मन्नै तो बेरा सै। अर काळ पड़ेगा, तू घर आळे दाण्यां नै और ना खिंडा के आवै। अच्छा। वो तो खा लेगा। अर बोल्या, कई साल काळ पड़ेगा। बोल्या, अच्छा। हाँ। यो तो आ गया बेचारा उल्टा ए। अक भाई, जब हंसी सै तो कुछ न कुछ शक्ति सै। हाँ। जै तो बतावै सै। आ गया बेबे, आण की वा बोली घरआळी उसकी, क्यों आ गया तू? हाँ। बोल्या, आ गया के, मेरे गैल तो न्यू न्यू बणी। एक खोपड़ी थी अर वा न्यू बोली, काळ पड़ेगा, तू घर आळे दाण्यां नै और ना बोवै नै, वो खा तो ल्योगे। हाँ। तो बेबे उसकै भी आगी समझ में। हाँ। बोली, ठीक सै, तो टाळ कर दे, बांध दे बळदां नै। बांध दिया बेबे, हो गए जब 5-7 दिन, सारे माणसां नै बुआरा कर दिया। हाँ। बुआरा कर दिया तो वो तो देखै, कोई एक तेरा मेरा बरगा न्यू बोल्या, तू घरां क्यों बैठ्या सै? हाँ। बोल्या, भाई बस यूं ए बैठ्या सूं। वा बात ना बतावै रे। वा किसे नै ना बतावै। हैं, किसे नै ना बतावै। हाँ, न्यू मानै इनका होण दे, हाँ। करतूत तो रह गए नहीं तो वे सब कै हरियाली मारै, अर हाँ। बढ़िया सब कै गेहूं और ये बाजरे, बाजरे नहीं, गेहूं का टेम था। अच्छा। बेबे बढ़िया गेहूं जाम्या, चणे जाम्या, सरसों में। हाँ। बढ़िया सौदा लाग रहा सबकै। लाग रहा तो फेर बोल्या, फेर गया बेबे उस खोपड़ी धोरै। अच्छा। न्यू बोल्या, सब कै इसा बढ़िया खेती लाग रही सै, तन्नै तो मैं राख दिया। हाँ। न्यू बोली, सोच ना करन, जन्मे तो हुए तो कोई से उनके घरां डगर गया। हाँ। बोल्या, कुछ भी ना जाओ, काळ पड़ेगा। दाऊ पेटा भर हाँ, दाऊ पेटा भर देवे, फेर उल्टा आण की बैठ गया वो तो। हाँ। बैठ गया तो बेबे वो तो अपने फेर लाग गए अपने गेहूं चणे नै काटण। काटण लागे तो फेर गया वो तो उसकै धोरै। हाँ। न्यू बोल्या, वो तो लामणी करै सै। अच्छा। अर मैं तन्नै घरां बैठा दिया, तू मन्नै भूखा मारैगी इब कै। तो बेबे न्यू बोली, सोच ना कर, कुछ नहीं। बोली, काटे तो के घरां आगे। अच्छा। बोल्या, न्यू के बेरा कटे कटाए उड़ गए तो। बोल्या, ठीक सै। तो फेर आ गया बेबे वो तो घरां। हाँ। आण की नै फेर वो तो बेबे गाड्डी भर भर ल्याण लागे, काढ काढ ल्याण लागे तो फेर गया उसकै धोरै। न्यू बोल्या, मार दिया मैं तो तन्नै कती। फिर रोण हो रहा होगा। हाँ, रोण हो रहा। बोल्या, गाड्डी भर भर घरां ल्यावै सै। हाँ। अर मैं राख दिया तन्नै न्यू का न्यू। अच्छा। फेर न्यू बोली, इसी स्याणी होंदी तो मैं तेरी ठोकरां में रहूं। हाँ, रेत में। हाँ, बोल्या, मैं अपनी जगह सिर नै बैठूं ही। हाँ। तू बोले, तू मेरै भूखा मारया है क्यों? हाँ। और ना लेगा दो चार नक, चलो, मैं तो बका रख्या हूँ, हाँ, सही है, गुप्ती बात रखी। हाँ। तो वे आ गया ना भूखा में। आ गया, सही आ गया। हाँ, जब तो जाट बोला गया। हाँ, जाट तो बोले, बोले। हाँ, किसे की मान जा। मान जा करें जाट तो। हाँ, तो बेबे तू सुणा इब। फिर मैं सुनाऊं एक कहानी। हाँ, सुना। हाँ। एक गांव में दो मियाँ बीबी थे। अच्छा। और जमा ए गरीब है। हाँ। उनकै नहीं कुछ भी। लाकड़ी काट आवै और उन्नै बेच आवै, 10-5 की बिकै, हाँ। उन्नै आकै नै अपना रोटी पाणी खा ले। हाँ, एक दिन वो उसकी घरआली बोली, इनमें के गुजारा हो, 15 दिन तक चूल्हे में आग बाळै अर 15 दिन न्यू बैठे रहां। हाँ। तू किते और किमे धंधा टोह ले। अच्छा। के धंधा टोहूं, के धंधा टोहूं? न्यू रात नै करके नै विचार सा, अर बेचारे की आँख ना लागी। हाँ। न्यू हो गया ना, उठण का टाइम है। हाँ। अर तो एक कवाड़ दकाए। अच्छा। ले उठ भाई, कवाड़ खोल। अर तो उसने कवाड़ खोले, बूढ़ा सा दिख्या। हाँ। बोल्या, भाई, तू कुण सै? अक मन्नै तो तू एक बार तो पाणी प्या दे। अच्छा। अर किमे तेरे घर में हो ना रोटी पाणी, अर तू मन्नै वो खुआ दे। न्यू बोल्या, देख, पाणी तो तन्नै जरूर प्या दूंगा, और मेरे घर में नी किमे भी खुआण नै। हाँ। तो न्यू बोल्या, तू न्यू कर, मन्नै पाणी प्या दे। उसने तो एक लोटा पाणी पी के ना, उसके चेहरे पे चमक आगी बूढ़े के पे। अच्छा। आगी तो न्यू बोल्या, भाई, तेरा दिल तो बहुत कामल है। मन्नै गरीब भी देख लिए और अमीर भी देख लिए, बहुत बढ़िया दिल का है तू, गरीबी बेशक है तेरे। तू न्यू कर, तन्नै जो कुछ मांगणा हो ना, तीन वचन दे सकूं हूँ तन्नै। अच्छा। कुछ भी मांग ले। हाँ। तो न्यू बोल्या, सोचण लाग गया, सोच ले बोल्या, कुछ भी मांग ले, मैं तन्नै तीन दे सकूं हूँ। हाँ। बोल्या, जो मेरी कुल्हाड़ी है ना, हाँ। इसनै कोई भी हाथ में पकड़ै, हाँ। अर मैं ना कोई इतना छुट्टा ही नहीं अगले के हाथ में तै। अच्छा। उन्नै मार्या माथे में हाथ, न्यू बोल्या, अरे तन्नै तो कुछ मांगणा ही नहीं आया। हाँ। बोल्या, इब्बी टेम द्यूं हूँ तन्नै, हाँ। इब्बी भी मांग ले तू। हाँ। फिर एक झोला है रख्या करदा गेल। अच्छा। बोल्या, यो झोला है ना मेरा, इस झोले कै कोई भी हाथ लाओ ना, अर मैं ना कोई इसनै उसै कै लाग्या रह। अच्छा। अच्छा, फिर बोल्या, भाई, ये तन्नै तो कुछ भी नहीं मांगणा, तू तो साधारण आदमी है जमा ए। हाँ। बोल्या, एक वचन और है तेरा, टेम द्यूं हूँ, हाँ, तू और मांग ले। उसकै टूटी कुर्सी थी। अच्छा। न्यू बोल्या, जो इस कुर्सी पर बैठा ना, अर मैं ना कहूँ इतना कुर्सी पर बैठा रह। अच्छा। अर तो बोल्या, भाई, सही करा, मैं तो इब चाल दूं बेटा, तन्नै कदे नहीं दिखाई दूंगा। हाँ। तन्नै तो बेटा धन दौलत मांग ले, फूटा टूटा घर है, कोठी बनवा दे है, हाँ। तो सोना चांदी कुछ भी मांग ले। हाँ। अर तो कुछ भी नहीं मांगणा है बेटा, वो तन्नै तो। जाट पाओगा। तो जाट था। हाँ। फिर आगे देखिए जाट की तो चतुराई। अच्छा। अच्छा, फिर उसने तो फिर तड़के उठ के ना सो गया। हाँ। वो उसकी घरआली बोली, देख, तन्नै तो कुछ भी मांगणा कोना आया, तू मन्नै कह दे, मैं भीतर तै आ जाए। हाँ। बोल्या, बस ठीक हो गया, जो हो गया। अगले दिन फिर कुल्हाड़ा ठा लिया। अच्छा। ठा लिया तो जा चाल्या, जा कन बोझड़ियां धोरै नै, जै काल किमे सौदा मांग लियो तो मन्नै क्यां नै कुल्हाड़ा ठाणा था, सारी जिंदगी बैठा खाऊं, इतना धन माल दे अगला। हाँ। फिर एक बोझड़े में तो एक बूढ़ा है दिख्या। अच्छा। और वो बूढ़े के पाँ इसे जाणो बकरी के पाँ हैं। अच्छा। उसने सोची, अक यू भी उसा आदमी पावेगा, हाँ। और ढाळ का। न्यू बोल्या, बच्चा, मन्नै बेरा तू घणा गरीब है, घणा दुखी हो रहा है। तू न्यू करे, तीन वरदान मांग ले कुछ भी। अर जी करै जो कुछ मांग ले, अर फिर मैं तन्नै दिखूं नहीं गा। हाँ। अर तो न्यू बोल्या, आज तो मांगूंगा। अच्छा। अर तो न्यू बोल्या, मांग ले, अब सोना चांदी कुछ भी मांग ले बेटा, मैं तन्नै वो ही दे दूंगा। हाँ। न्यू बोल्या, फिर एक बात बनेगी, एक साल खातर, अर फिर तन्नै मेरी गेल चालणा है स्वर्ग में। अर ज्यूकर मैं कहूँ ना, तन्नै मेरा हुक्म मानना है, कुछ भी मैं कहूँ, मेरे हुक्म पर चालणा है तन्नै। हाँ। अर मैं तन्नै एक साल खातर सोने की पोटली दे दूंगा। हाँ। न्यू मानी एक साल तक सुख तै खा ल्यां, हाँ। वा घरबारण भी भूखी मरै है अर आप भी। बोल्या, बाबा ठीक सै, एक या सोने की पोटली दे दे, अर मैं एक साल पाछै अर तेरी गेल चालण नै तैयार हूँ। बोल्या, भूलिए ना, मैं पूरा एक साल में आ जाऊंगा। अच्छा। बोल्या, सही है, बेशक आ जाइए। आ गया बे घरां, आ गया कित राम तो खाण पीण का, फल फ्रूट, उसका बढ़िया सूट, हाँ। जो कुछ सौदा घर में चाहिए था ना, सारा ले आया। वाह, लिया तो वा बोली, अक आज न्यू क्यों करे, कित डाका मारया? हाँ। अक ना बोला ना वैसे, मैं तो एक बाणिया कै लाग गया, न्यू ना बताई मन्नै न्यू और न्यू मिल्या, अक मैं एक साल खातर न्यू कही है। अर बोला, यो एक साल मैं बैठा खाऊंगा जमा, ये बाबा कुछ भी काम नहीं करां, जो इतना माल आ गया। हाँ। तो फिर एक साल तो होणा ए था, एक साल पाछा आ गया वो, बोला, भाई, ओए हूँ मैं, याद कर ले। हाँ महाराज जी, ओए है, मन्नै पहचान गया। बोला, इब बोला न्यू कर तू, मन्नै मेरे घर आली खातर कुछ तो लाकड़ी काट राखी है, हाँ। और कुछ तू काट दे, हाँ। मदद कर दे मेरी, यू कुल्हाड़ा ले ले। वो, हाँ। कुल्हाड़ा पकड़ा दिया उसके हाथ में, और, अच्छा। छुटा ए नहीं, हाँ। छुटा ए नहीं। हाँ। तने बोला, भाई, कुछ ले दे कर कुल्हाड़े ने छुटवा दे, बहुत बार होगी। बोला, सारी रात लाकड़ी काट दे, हाँ। इस कुल्हाड़ा तो कोनी छुटे। और तने बोला, फिर कुछ ले दे कर छुटा दे बेटा। अच्छा। ने बोला, न्यू करे, दो सोने की पोटली और दे दे, हाँ। और 5 साल की मेरी उम्र और दे दे। अच्छा। ने बोला, अरे मैं दे दूंगा, ले ले तू या। हाँ। हाँ, तो वो दो पोटली और दे गया और, अच्छा। 5 साल की उम्र और दे गया। हाँ। तो वो बोला, मैं आऊंगा 5 साल पाछे। हाँ। बोला, आ जाइए, मैं फिर तेरी गेल चालण ने तैयार सूं। अच्छा। 5 साल पाछे फिर आ गया है। फिर न्यू कहा, आजा महाराज जी, आराम कर ले। ना बोला, भाई, कोनी बैठदा, तू तो किमे किमे काम ला दे। बोले, आराम कर लिया कुर्सी, इस कुर्सी पर बैठ जा। कुर्सी पर बैठ दे, फिर चिप गया। अच्छा। अब तो उठे नहीं, हाँ। उठा ही नहीं जा रहा है, इब के करूं? बोला, उठ ले महाराज जी कुर्सी पर, तब तेरी बार हो ली। हाँ। अब बेटा ठा दे ना, अब कुछ ले दे कर ठावेगा। हाँ। बोला, दो पोटली और दे दे सोने की। हाँ। और पूरी जिंदगी दिखिए ना। हाँ। और तो बेबे, दो पोटली एक बार, दो एक बार, एक सरू में लेकर पांच पोटली सोने की। हाँ। और न्यू बोला, जिंदगी भर मन्नै दिख ना जाइए। अच्छा। दे गया बेचारा, कुर्सी पर चिप रहा था। हाँ। और तन्ने बोला, अपनी बहू ने फिर देख्या मेरा पलड़ा वरदान मन्नै इसे मांगे थे। हाँ। और तो उन तो इब सारी जिंदगी ठाठ हो गए, घर बना लिया, और शेरों में ठाठ थे। गाम आवो भाज्या रे, तेरा के हो गया, के हो गया? बोला, भाई, मन्ने तो न्यू और न्यू बोझड़िया में मिला था। और उसने मेरे ताईं यू और यू सौदा दिया था। फिर हांडे जाओ गाम भाजदा। छेड़ दिए होंगे वो तो, हाँ, सारे। छेड़ दिए लोग, गाम तो मैं जा, मैं जा, उसकी ढाल किसने थी? ना। हैं? वो तो बेबे सारी जिंदगी काचे काटे और ठाठ ते रहे दोनों अमीर मर्द। हाँ, अच्छा। हैं? हाँ। राम राम बेबे। राम बेबे। ना बेबे, सारे नहा लियो।